कि पिया पिया रटते पियर भइल देहिया कि पिया गइल कवना आर से जी पतन को नीकी न लागे कि जब ले न होला ये महाराज आजकल के खान पान में गीत गौनाई में बहुत बदलाव हो गई बा। हो गई पहले के खान पान में पहले के गीत गौनाई बहुत सुंदर रहे। एगो औरतिया के पति परदेश बारे पति हां दाढ़ी बनावे वाला कपार छिले वाला हम कने चाय पति। अच्छा हम कहनी मनोहर पति। अच्छा ठीक बा। एगो औरतिया के पति परदेश बारे हां औरतिया अपने मर्दा के लगे फोन कइले बिया हां अपना मर्दा के लगे फोन कइले बिया हेने आवा ले फोन के लगाओ ए बाबुआ अंकित बाबू का हो श्री देवी भौजी जी सुनी ना सुनाई ना तनी अपना भैया के नंबर दे काहे बड़का बहू के नंबर देम त ना लेबू वही जे बाड़न भइए लगे तो दी भैया के नंबर लिख बोली 84 412 बारी पर 84 बाड़ी पर और नंबर तारा साड़ी पर और लगाओ नंबर तहार बहन के साड़ी पर लगाओ ना रे भाई जी लगाओ टिक टिक पास करता उठाइए ना उठाइए ना। हेलो इस रूट की सभी लाइनें व्यवस्थित है, कृपया 9 महीना बाद डायल करो। ए बबुआ का भौजी ई कौन नंबर देनी है? ई तो सीधे 9 महीना बाद डायल करे के कहत। 9 महीना बाद हाँ व्यवस्था बकारे हां तो अच्छा दूसरा नंबर ले दी दोसर नंबर लिख बोली 0011 0011 आ जबे लगैबू तबे बंद ई कैसन नंबर है जी? आरो टेल के एयरटेल एमे फोन लागेला नु हां खूबे लगेला अंगुरियाव ना टिक कान तो लगाओ ना। टिक टिक अरे उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाई को अनुरोध में भोजपुरी फिल्म गाना सुने भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में भिन्न भिन्न छिन छिन गाना सुनन छ। ई तो नेपाल धरेलस काहे मजाक काहे बाबू हमरा संगे मजाक करता नहीं? ए तो भाभी से ना मजाक करी तो का मौसी से मजाक करी। ई कोना हिंग बेचवा के लगे फोन लागल बा। हिंग बेचे तरस। हां अब मजाक जन करी आप रउआ अपना भैया के नंबर दे दी। अच्छा तो लिख बोली 84 400 कुल्हा पर 84 400 कुला पर और न मानवा तारा झूला धरावा धरावा लागी धरावा टिक टिक बाप रे ई तो लंबा रिंग होता जी। ढेर लम्बा बका। हेलो यात्रीगण कृपया ध्यान दें जो भूलन पर से लेकर ढोलन पर लगारे जाने वाली जनसो एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चलने सुविधा के लिए खेद है। कुरकुरे कुरकुरे चाह ले लो। ए बाबू का हो बुझाता हमरा से कोनो गलती हो गइल बा का गलती भइल बा ना राती का बोलाओ तनी नहीं खुआओ ओई से बार-बार रउआ मजाक करता। अच्छा अब की नंबर ला स्टेशन पर चल गइल बा अब चल जाई आखिरी बार हमरा दिल से खिलवाड़ नानू करे ना करेम धरावो बोली 900 900 61 61 86 38 धरावा अब की धली टिक टिक उठाइए ना। हेलो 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 के
के बोलता? अरे चीन जा दू मनवैला ना बोला भूला गइलू। हमार बबुआ के पापा। आहा हम तो डिंटेलवा के मम्मी बोलत है। रोवर गोड़ छू के गोड़ लागतानी। हमार गोड़ छुअता रो। हां तू कुछ छुओ सब देह तो हरे हो। हां गोड़ मत छुओ, गोड़ में स्टील लगल बा। अपन समाचार बताएं। अरे ठीक बापा बताओ। हमू ठीक बनी, रउआ कहिया घरे आवतानी बोली। बस के बोल मैं कने सुनात। घरे कहिया आवतानी बोली। घरे? हां अरे भोल है हम रहनिया घर है। अब कैल बनी बाहर हम के तो घर चली आई। हमरा मनवा नहीं खेला गत। तोरा मन नहीं खेला लागत ना। तो अंकितो बानु हम बानी नु मन लगाओ। रउआ तो अपना बबुआ के पर बहुत भरोसा करेनी। ई हाँ, बबुआ ई बबुआ हमरा के तनको आराम से नहीं रहे दे। सोचत रे बाहर आए बदरा कुछ चिन्हा ले ले आई। हमरा कुछ चीना ना चाहे। का तेरा गोड़ में के छुछी ले ले आवत। हमरा गोड़ में के छुछी ना चाहे, ना नाक में के छुछी चाहे। बस रउआ घरे आ जाई अपन देह। चल हम ट्रेन कटाओ तना टिकट पे उधी होइले आवत। रउआ माल ट्रेन के बमा पर चढ़ के आई ना। मार तेल के बोमा पर। इ नया इनकर स्टाइल है। हेलो अरतिया कहतिया का एगो लास्ट गाना गाई। एगो लास्ट गाना गान के हमर चाचा भी बैठल बने लोग, बड़ बुजुर्ग बैठल बने लोग, कथा प्रसंग सुने खातिर। ओहो अरतिया के मर्द प्रदेश में बड़े अरतिया कहतिया कैसे। एकरा से पहले धुन लगल कौन कि हमारा बुलटवा पर कहियो बैठ के कि बोला रे मोटकी हे पतारा का से पटबे की ना। ई पट जाई है देरी नहीं खे। हाँ। लेकिन घरे कतना गोधन कुटाई ऊ बुझाई ना उ कहतिया कि कहतरी ठीक है बा। तो तनी म्यूजिक से ले ली। Oh
हमारा गोविंद भैया की तरफ से मिला चरण में बार बार लगत रहे हटी करना रहे गोविंद महतो अच्छा हाँ गोविंद भगत यानी कि अध्यक्ष एमे सभी आदमी अध्यक्ष बनी लाखों लाखों आशीर्वाद मिलल लेकिन रौरा बड़ा कटौती करतनी बात सही है ना कटौती कर रहे हैं भौजी आई है कि नहीं अच्छा भौजी नहीं आई होगी तो कहे कैसे अरतिया कहतिया का कि जब से गाना करैल परदेश बाड़ हो अब भेजल घर वाना एक सोन देश बाड़ हरियर का मछिया वाली बियाह तो होइए गइल होई मेहरारू हलई भैया मेहरारू तो हलई जब रौरा बहरा जात होख अच्छा है बगल में होते बैठल बनी उजर का केसिया आली ए हमरा दादा के उम्र के बनी देख ल होई काले बनी जब यहाँ के बहरा जात होख मेहरारू हाथ धो लेत हुई कहत हुई का आज भर रुक जाएंगे ए रजो बिहने जाई हालांकि चाची आइल बड़ी कि ना ऐसे कांता बैठल बनी और अतिया कहतिया का यही माइक बोले दी अच्छा बोलत हटे कि जब से गावा ना करैल परदेश बाड़ा कमिटी के तरफ से मिलता बढ़िया लगता गौतम कुमार नाम इतना सुंदर बा गौतम होई बड़ा खराब लगला 20 पर बड़ा खीस बरेला और अतिया कहतिया का कि जब से गावा ना करैल परदेश बाड़ा हो और कहतिया का बोला कैसे संभारी जवनिया के बोला कैसे संभारी जवनिया के घर छोड़ के गइल बड़ा कनिया के घर छोड़ के गइल बड़ा कनिया के बोला कैसे संभारी जवनिया के घर छोड़ के गइल बड़ा कनिया के अरतिया कहतिया कैसे हर रूप सारा मन के ए राजा जी कहो और अतिया बड़ा बियो में बिया कहतिया का हर रूप सारा मन के जाई के परदेश में समझइबा कहिया बड़ा झगड़ा करता लो लगल है